राजा सारे आती चलले जंगल के भीतरिया हो डगरिया धई के ना तो राजा सारे आती चलले जंगल के भीतरिया हो डगरिया धई के ना ए डगरिया धई के ना तो संग में लिहले ओ बहुरिया हो डगरिया धई के ना राजा सारे आती चलले जंगल के भीतरिया हो डगरिया संग में पर जा लोग के मरिया हो डगरिया भाई गाना एगो राजा रहले जेकर नाम रहे सरेआती 1000 नारी रहली उनका हमने के एगो बियाह करतनी दूगो करतनी 1000 बियाह कर रहा 1000 नारी में एगो बेटी जेकर नाम रहे सुकन्या प्राजा के साथ में 1000 नारियों के लेके चल रहे जंगल में पुरोहित रहले धौम ऋषि आज बीच वाला जननी पहुंचल बा लोग जंगल में एगो कैंप गिरल खूब अच्छा आ जब कैंप गिरल तो सब कोई वही में रहल लेकिन जे इनकर बेटी रहली सुकन्या एगो गाँव में के कोनो लड़की के साथ में अपन सखी बना के आ चल दिली उ दोसरा जंगल में घूमे के तले गईली तो देखो तरीका कि प्रेत के समान लेखा एगो कोई बैठल बा मतलब प्रेते लेखा लागत रहे और रहे के चमन ऋषि रहले चमन ऋषि बहुत दिन से तपस्या करत रहले चाचा तपस्या आता ना करत रहले आता ना तपस्या में लीन रहले कि उनका देह में दीमक लग गए रहे दियाका जौना के कहल जाला पूरा देह में आँख में सब दियाका से भर गए खाली आँखिया है जौन बा ई जुगनू जस चम चम चमकत रहे अब बुझायल राजा सरेआती के बेटी के कि कोनो परे तुरंत का हो तो सखी से कहली कि ये सखी कि देखो देखो एकर सूरतिया बेस में नहीं क्या है देखो देखो एकर सूरतिया आ देखी के पागल होला मतिया की करा ऐसन होखे हम सुनो वही जैसे लपेट कि देखो देखो एकर सूरतिया आ देखी के पागल होला मतिया की करा ऐसन होखे की करा ऐसन होखे फिर देखो देखो एकर सूरतिया देखी के पागल होला मतिया की करा ऐसन होखे की करा ऐसन हो खा गइल बा एकर बदनवा जुगनी समान जैसन चमके नया दवा तो गाना लिखल अशोक संघतिया देखी के पागल होला मतिया की करा ऐसन होखे की करो ऐसन हो ई का कहली सुकन्या जंगल में से दूगो काट उठौले बड़ी आ काटवा ऋषि के आँखवा में भोप देली और ऋषि के रह चंपरास के फोटो पर देखत हम जो ऋषि के फोटो लाग रहेला उहे चंपरास के फोटो वाला ऋषि रहले जेकर नाम रहे चमन ऋषि आहिरे दादा आँख तक घोप देली भूत प्रेत समझ के तपोबल उनकर बहुत ज्यादा रहे
आंख से लागल खून गिरे लागल। एकरा बाद जंगलवा में से भाग गईली कहवा जहाँ बाबूजी उनकर कैंप गिरौले रहल। आहिरे दादा उनका तपोबल में इतना ताकत रहे कि जब वो परेशान भइले ऋषि तो जातना जाना गो रहे लोग कुल आदमी के मल मूत्र रोकल, सांस रोके लागल। अब बेचैनी भइल राजा सरयाती अपना पुरोहित धौम ऋषि से कहले कि देखी ना ऐसे काहे होता। तो जब पुरोहित धौम ऋषि रहले आंख मोद के आज जब देखा तारे कि ना तो मैं सीधा लौकता कि राजा सरयाती के बेटी जंगल गई रही है घूमे आ ऋषि के आंख खोभ देले बड़ी जौना ऋषि के तपो बल के ताकत के कारण यह सभे के दुख भोगे के पड़त। राजा सरयाती कहले तो ठीक कैसे हुई कैसे? तो पुरोहित धौम ऋषि कहले कि अब तो तार बेटी उनकर आंख घोंप देले बड़ी, उनका जीवन में कोई देखे रखे वाला बाना उगरिन तबे होखबा जब अपना बेटी के हाथ बाह धड़ा देबो। जा अपन बेटी के हाथ उनके हाथ में सौंप दो। ले गईले आ धौम ऋषि के कहला के अनुसार पुरोहित जी के कहला के अनुसार अपन सुकन्या के विवाह चमन ऋषि से करा दी हले। रे दादा अब चमन ऋषि के सेवा खातिर लागल बड़ी सुकन्या। तो सुनिए भैया ध्यान लगा के सुकन्या के कहानी। चमन ऋषि के सेवा खातिर एक दिन भरे गईली पानी। तो एगो तालाब रहे, तालाब पर पानी भरे खातिर गईली। तो देखो तारी की कोनो कनिया खूब सुंदर सज धज के आ हाथ में अरग लेके आ पूजा करता। तो सुकन्या पूछली जौन कन्या उहाँ रही उनकर नाम रहे नाग कन्या। तो सुकन्या पूछली नाग कन्या से कि बताव बहिना बताव बहिना के करे लुबरतिया। सज धज के आइल बारू मंडप के सपनावा। चम चम चमकताते तोहर बदनवा। तो बताव बहिना के पकड़े लुबरतिया। नाग कन्या बतौली कि हम पूजा करतानी छठी मैया के। जे जे छठी मैया का व्रत करेला ओकर सारा दुख दलिदर दूर हो जाला। तो छठी मैया में पूजा कैसे होला हमरो के बतावो हमू करी। तो बतौले बाड़ी कि पूजा के तरह होला। आ सुकन्या भी छठी मैया के व्रत कैली तो जवन आंख घोंपले रहली छठी मैया के कृपा भल फेर रखिया वापस आ गए। तो व्रत बतौली के तरह कहली कि देखी पहिल का दिन नहा के खाए के बा आ दूसरका दिन भर भूखले रहे के बा आ साँझ के खीर रोटी बना के खाए के बा जौना के खरना कहिले से हम आ ओकरा बिहान भैला भूखले नहा धोआ करके शाम के जाके अर्घ देवे के बा। पूजा एमे 3 आदमी के होला, वरुण देव के, सूरज भगवान के आ छठी मैया के। तीनों देवता के पूजा होला। तो गैल बाड़ी साँझ के पहला अर्घ देले बाड़ी, दूसरका दिन वरुण देव के पूजा कैले बाड़ी, सूरज भगवान के गोहरैले बाड़ी जौना के चलते चमन ऋषि के आंख फेर वापस आ गए। तो साबित होला कि सबसे पहल का व्रत नाग कन्या उठौले रहली छठी मैया के। एकरा बाद पूरा ही संसार। तो बोली प्रेम से छठी मैया की खाली और जयकार होखे हृदय से बोली बोली छठी मैया की। तो खुशी अब तनी खड़ा हो।